Bismillahirrahmanirrahim. Elhamdülillahi ve selamun ala ahliha ve la'natullahi ala a'daihim ecma'in. Diringi bahas ko namaz musafiri bdun resi şart koy. Şart bgat yotsuk devina bdun kona bgat po diring. Bdun resi şart koçin namaz qasr biayet pola zervana kasirus safar innare devahla de şahs povi koga sonare na koy pyaqo skase bein kasirus safar pochila zervin zervana duse driver koin chik kishtiban konin nis post office no postman konin dakponin sum Nor balang akan ada kerkanin, ji ziyarat lak münkeret, hac lak kerkan kun, düngama kasirus safari. Ngata çokkola zerbana, haftin uca maksum, ko safar betna, do kasirus safarin, tado menna me. Hafti jaksum, ko हमेशा सफर बे इन नारना को कसीर सफरिन या महीनीनु जागमफचु महीनी जागफचु खोसी अगर सफर बे नारना दबखला को कसीर सफरिन और खे फ्याक को खोसी स्का से बे इन कोला सफरतिन से पेशा इनमो दूसरे हज लखेर खान कोन या ज़ियारत लखेर खान कोन दूसरे ड्राइवर चिकियोत खोस खुरी बस खिते खेरत खोस ने पेंडी गोत दिवाना कराची गोत मुख्तलिफ जगहों ने को गन दुआ तना को हज लगत हज लगो को सफर को आम सफर चिमेन को हमेशा रूटीन ने युत बैठ सफर चिमेन दवाखला चिकी जरवाना दवाखला को फ्या को कासर को हज लगवायत पिदे सफर को भी इन मो को ड्राइवर इन को हमेशा को सफर ने दुपिन अम्मा ताको हज लगत या ज़ियारत लगत दवाखला दे सफर को ने को सिफिया को कासर बे सफर नोयत को बाजार सोच दे ता महंगा चिखो सी खुरी गाड़ियों वहाँ से किराए लखी तखेरत को से और दे ज़ियारत लगो सी या ज़ियारत अय्याम में हमेशा को सी खुरी गाड़ी या खुरी बस को सी किराए लमिनत और ख्वांग चलाई बे उन्हें दवाखला को फ्याको स्कासे बे मसाला चिक बो खाई गयो दूसरे दी टूरिस्ट कुन को ब्याल लावत आम हालत इनको सफर चिबे दुख में गाड़ी वालों चिबे जवान को ब्याल ला तादे नुको सीजन है नुको एक दो महीना को आकदन देखो बंदुए वरना दे एक दो महीनों को कसीर सफरिन दे एक दो महीने भी नुकों इसी शाखोस्का से भी और ये आम हालत अरगुन वक़ला को से अगर सफर चिबे ता दे हिसाब को सफर में था अम्मा दे वक़ला को शाखो कसीर भी मतलब हमेशा सफर करने का मतलब चिक हमेशा तदो सोचुदे को सीजन चाहिए न को सी सफर पुस्के दे दूसरे आते बिहारवा ला योर भरे सर सयाह को नो मना कौन गाड़ी एक दो महीना कौन छानगिन बेसे खोरत उन दवाख ला कौन ला फ्या पुस्का से बेचु उन ताद गुनवाख ला ता को आगे पीछे ईशन गुआमेत कभी कभी ला आगे पीछे सो न दवाख ला को सी कसिर बेचु ता खोला ड्राइवर जरवागत या को हमेशा को हालत सफर इन यो जरवसोना को नाम सा को सिफिया को स्का से बेन अम्मा महंगा चिगियोत को रूटीन पचिन जरवना या शहर नाजों को दूसरे टैक्सी वालों हैं को या स्कार्गो नु या गंबस कार्गो एयरपोर्ट ना यो हुसैनाबाद ना योरी फरी खोरें दुआत इना खोन इफिया को ता खोन दिखे सफर चिबे खारमांग तरफ ला या खपुलो गोद या शिगार गोद दवाखला चिगी खुद टैक्सी ड्राइवर खुद हमेशा सफर पो या शहर नाजो हो
खोले ड्राइवर जरे जुदे आता से को ड्राइवर टैक्सी ड्राइवर इन जरे और को कबीला आगे पीछे गए वन दवाला दवाला को फिर को कसर बे को खोरे रोटी ने ना बियो अम्मा ताकोला गार बुकिंग थो ना गो दे गार बुकिंग थप ना को खान कोला खोला हर जगह कोला फिर को स्का से बे पूरा गया तेरे सी शर्त पचिन जरबाना حد ترخص سكنار قلمت با قصر با بيانين ممه ديو غتالا عام حالتينو لسيومي يا غتالا مبتلا غاي في مسائل جده دوسرا غتا ديوانا پارينا بيوت پارينا حد ترخص بغاري لو زربانا شدو دو غتالا پاري پولا حد ترخصنا دو تا عام حالت اینو چی ہوتا دی بھی تھومت مسئلے ما صفا غترک سے یاوی دیکھو انا ما تا خلاصو زر تا درگوس بوزے گا ما براکه دو غتالا چی سو دیوانا غتالا چودو حد ترخصو دو پدونو اینا غتالا دوستا رمضانی دیو عام حالت اینو میں ngatang diwana skardo goin ngati niat yot skardo kasir goin ono ngatang sabat ya ya tanga di sedi kana skardo go ye kana nashta pe sedigi ya lamla cha tho met ye kana nashta pe sedigi do bahna chigi kafara ho kafara sa 61 din qaza posa kafara zagis posa مسئله ماشس نارنه دو گد ناجوده تنا اون چی به این سوگ زیوانا غتا دی کنه گوه این ناره یا او چودوغی کنه اکر گل سوزمت پیال زاگن بمه ده کنه که یاری مرزی اینا اونا مرزی این نارنه غتان پارزینا گوانا غتا و پیشین پدونک تونت ده وقت چی گوه غتا 6-7-8 बजे غتا थोने जुदे 12 बजे पदुनु غता थो 8 बजे सने दिवा غता सिलम लजो से सोने चीगी मजा सोने चीगी दो यरी मर्जीन याले इख्तियार यो पयांग से सफर पवेनो कसर बेस पचाना चीज अल्लाह रोजो सजा न्यनेसो रोजो जा हराम मेनसो ona rozo zangenet pa ona yang se rozo maza awa yang skardo taya jamaf chu pathale dukpin ya yari watane sanin de bakhla yari rozo yana khuks mal dusa wa do pendina baero mane ko 10-11 baje ke yawat hone ina khoe rozo chigi خواهد سکردو دکان این نارنا خواه روزو کلا خوکسه روزو صحیح انا وانا کو چا مزا وسط لملسا انا اینا کو زوسه و نارنا چیگی چند گناه ہوتا ہے نمت خلا اختیار روزو بلکہ غتال روزو چوس ناره روزو خل ولا سفر با نیانت سو تادی نیتی مسلو دو ان ناجو کو اول تا آخر نیت دو کو ضروری نا دیو دو والا زیف ہندی بھی نیتی مسلو لیکن خطرناک نیت کو دے حساب کو ضروری نا ngata agar yang ngimala ya nga rozo chagat je narena rozo chak yari juk tukra phokena yang cha mazos nasa niyat badal cho دهسا پا یعنی کو اول صبح سے کرے کھیرے شامی بعد زوری من پو نیت پو یکا قائم دک پو ضروری نا تا آتا سی یوغلا یا دینی روزو دک پمت تادو ته تو می نه واجب دخولا پیشینی پیا پدونک نیت گوه تا درمیانی نو اگر یان سے روزه دک پمت زربی نیت بسناره دو وخلا چی گوه زبانه دو وخلا روزو چاق پلو یان چا مزوس نسا جوک تو دیوی گرافو چا زبانه خود تک تک ما یاد شلو منگنده
देखन वहाँ रोजा दुख तुक जिसने रेली नियत पुसो बस नेरी रोजो छे मजा दे ने दे हाथ तरखुस या मसला चिक्यो दो चियत पे ना जावना दो सिर्फ ngati watan che ilna दूसरे यहाँ दी वना स्कार दो शासन वाना याना दी छोदो को हाथ तरखुस दो पदुनु याना जाग यानमा मैचो ताया वो पेंडी ना ओमिन या स्कार दो ना या वो ओमिन दबखला या हाथ तरखुस सिरगोस पे मैचो दी मसला में नजरे स्कार दे हाथ तरखुस दा या को मरगोस पे मैचो सफर शुरू सो याना जागे ने दियो नया मसले सोच दे नियत पे चेंज मतलब जो अगर ngati watan ina inna a watan sani inna ngen में था जो मुसाफिर ले मुसाफिर ला मुसाफिर फिर तो 8 बजे तुझको मुसाफिर एंजो देखे तो रोजा फिर रोजा चिको या वो थोनी न जो ये कार देखा आ तो जामे ni se paria chi pari जो सो से लो सो खानी सही तो रोजा को फस तना को अना वयोति मन पो ना रोजो को छक तना या को ओ मी जागला को फार जना हो जान मसा 8 बजे को या को मत दवाल को चा मजा योते ना रोजा दुक तुक जरे चा जवा अली रोजो थवे ना वा युलेनो ना 12 बजे पर दुनुक थन खानिन जवना रोजो को सही तलम ला मकसद पदो इन पा लम ला खोले सांगे ने छु लम ला जोस ना चाज हो जेरवा मैं कफारा में ओना जरबना तादी वा हद तरखुस ना जो यहाँ दाखिल सो दवा ला यहाँ जा न्यान में योनो चोक पो फ्याक पो सही फ्याक पो माता सिम्मा सा गासी मंठो का फ्याक पो बेसो होना देखे यहाँ कासिर बे तादी वो यहाँ मुस्कुनों से फ्याक पो बेक दवा ला यहाँ फ्याक पो स्का से बे अगर यहाँ का सफर इनो से दूसरे दो चार्ज है वने यहाँ हद तरखुस ना जो दाखिल सो से शाम न फन्ना मुस्तहबी चीज़ ला जा मुश्किल में मुस्तहबी रोज़े इन्ना या मुस्तहबी फ्याक चीज़ इन्ना दोला बाज़र चार यो ते जिनियत बेस नसायो रोज़ी सवाब थोलो अम्मा ता वाजिब पोला पिशीनी बाप दुनु कोई नियत पगोयत को ज़रूरी शिक्षा नहीं जुटे मसान इन जावा माता राजी मार्टो का कासिर बेस और ना गुए तमाबिया फ्याक माबिया या वो नारे या उसका से बे पूरा पहुंच या वो पूरा पहुंच दो देखो चिकिन ता मंगा चिकला खोला यकीन गुआमे इतने दक्षण हद तरखुस का थन भी नया में जरबो देवा हलमा थन भी कसमार को जगत या चिकला खोला यकीन यो हद तरखुस का गा थन से तना बना गा फ्यापो कासिर बे खो फ्यापो कासिर बे युग तो पता सोले हद तरखुस का थन भी में सु देवा हला जबना देवा हला खोला स्का से बे पो उल्टे मजे सा नाजे हाँ मुझे मत दो इस्पा दिखा न गुए वाखला मसन यूलिया न गुए वाखला को हद तरखुस का थन से तेरे को कासिर बेसे पा युग तो पता सोली दक्षण हद तरखुस का थन भी में कोसका से बे तना दी हद तरखुस इना आम हालत इन चाहिए था दूसरे भी बहस पदो है ना दूसरे अताला हद तरखुस पदो लजे लो शहरी दीवार में थोमा या मी भी मिक्सालवा या बास्कत मिक्वा जवाना बास्कत या लोड स्पीकर में ना आम हालत इन दो खोला ना थोक जरे तजुको पे दो तले था लगा जो दो से मिगो दूसरे अताला ये करने छोड़ो का मिक्साल है तंगाती बहुत का मिक्साल भी है साथ में जंबो पना अब बोला ए वो खोल को तो दे दूध लगत पा हाँ दो निमोर में पा ताना गाती ये ताना भोरकोन में तो गाती थोल लिस ना गए तो ता थोल लिस गाती आखिरी ब्लो तो जुले ए करो गया अच्छा मैं बात जो मसा अब वाजिब गो ना आज गो अब गो ना मैं को जुले आखिरी तो कोई दोन ता हद तरखुस पो दे था दे हिसाब से मिगो जो चार जवाना मेयार पे यो इन लो मी मिक्साल वो बास्कत में को शहरी दीवार पो मिथोमो ठीक निसरे सी ता मसन शहर पो ngati दूसरे और कोलावा गचिन दोगन थो गविस न थो
دواغلا زبنا دوال دومين عام حالت اینو میتومی حساب چی یا مثلا لیگی غورو میو مثلا بوتی چطور آتان دی با چیز مشکل توقی که تود منا بوتی چطور ممت اینا دو گیگا زبنا دو سمین یا ایشان باب سیود یا ایشان کت هون مولا یود ده عام حالت دو روتین پو من لجو اونا زربنا آتان عام حالت اینو یا مثلا چیکی میگلا کلا تیست ہومد چام چه تغریس ہونا کلا تیست ہومد دو معیاری نزوله دو من عام حالت اینو میولا میتو مایت پی حساب پسونا رنا حد تراخوسی وصلى الله على محمد وآله الطاهرين